नमस्कार प्रणाम आप सबके भाई अखिलेश कश्यप कैसन बानी जा आप सबके प्रणाम करतानी और आप सबसे सॉरी बोलतानी कि आज जो फेसबुक पे पोस्ट चढ़ल रहा तो आप सबके गुड न्यूज भी बा, खुशी भी बा, ई जान के मजा आई। आज ही गाना छूटे वाला रहा लेकिन ये गाना के आप सबके वीडियो देखे के मिली। ये गाना के वीडियो शूट हो चुकल बा और ये गाना कल सुबह या शाम कभी भी खुल सकता। ज़्यादातर उम्मीद बा कि भोरे ही रिलीज हुई। तो आप सब ये गाना खातिर हतना उत्सुक बानी जाए तो जाहिर सी बात बा कुछ बढ़िया चीज़ ही बा, बहुत बड़ा गाना बा, ब्लास्ट गाना बा और ये गाना के वीडियो आ रहा बा आप सब खातिर कि आप सब मजा लीजा। लॉकडाउन में बैठ के वीडियो देखी जा और वीडियो शूट हो गई बा खेसारी भैया द्वारा और आ रहा बा। तो आप सबकी वीडियो सुने के मिली आदिशक्ति फिल्म्स के चैनल के माध्यम तले। तो आप सब तैयार रही जा। आज खातिर सॉरी भाई, आज ये गाना छूटी लेकिन आज ऑडियो छूटी, तेज से एक दिन रुक गई जा तो वीडियो भी बन गई और आप सबके वीडियो डायरेक्ट छूटे के मिली और बहुत प्यारा वीडियो बनल बा, बहुत मस्त वीडियो बनल बा। तो आप सबके अच्छा लगी। काल आप सब तैयार रही जा और एगो इतिहास बनावे खातिर, एगो नया गाना के रिकॉर्ड बनावे खातिर और ये गाना के इतना आशीर्वाद प्यार आप सब देव जा, इतना शेयर करब जा कि ये गाना अपने आप में एगो रिकॉर्ड बनावे। कहा कि बहुत बढ़िया गाना बा, नया मैटर बा। आप सबके उम्मीद करतानी, भरोसा बा कि आप सबके बहुत पसंद आई। जौन की खेसारी भैया और अंतरा सिंह प्रियंका जी गौले बनी, श्याम म्यूजिक दिले बने, आपके भाई लिखले बने और आदिशक्ति कंपनी से गाना रिलीज हुई। यही तरी आशीर्वाद प्यार हमनी को पूरा बनैले रही जा। आप सब जौन आशीर्वाद प्यार आप सब आजीवन हमनी के दिले बानी जा। हमार जौन भी गाना रिलीज भइल बा खेसारी भैया के, वो कोनो गाना के 20 मिलियन से कम व्यूज नहीं के। ये बहुत बड़ा चीज होला, एगो कॉम्बिनेशन और एगो जोड़ी के आप सब हतना आशीर्वाद प्यार देता नहीं जा। और उहे टीम बा जौन टीम हमेशा खेसारी भैया चाहे लहंगा लखनऊआ होके, चाहे भतीजवा के मौसी जिंदाबाद, चाहे लवर से शादी, चाहे हाई हिल सैंडी, चाहे तारा में रंग डाली, पूरा गाँव जितना टीम हमनी के काम कैले रहे वही टीम बा और वही टीम के साथ लेके आ रहा बन जो फिर से कल बहुत ही बड़ा ब्लॉकबस्टर बने। आप सब तैयार रही जा। कल आप सबके आदिशक्ति फिल्म्स के माध्यम से सुने के मिली और आप सब मस्ती करब जाए। सबके प्रणाम, नमस्कार, जय माता दी, हर हर महादेव, लव यू सबको।